नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, सुबह सुबह के टाइम हरे, अउ कुछ समय बाद फ्रेश हो हुआ के मस्त मैं हा रोटी बनाए बर बैठ चुके हूँ। और इधर देखो, खूब सारा रोटी बनात हूँ। तो ब्लॉग ला अंत तक जरूर देखो। काबर ब्लॉग ला बीच में बनात हूँ, काबर कि शुरू से बनात हूँ ना, तो मैं काम नहीं कर पाता हूँ, तेकर वजह से सबसे लास्ट में वीडियो बनात हूँ संगवारी हो। मोर रोटी बन चुके हे, अब सब्जी बनाए के बारी। तो ओकर से पहिली ना मैं हा भगरा ला रोटी खिला देथों। बहुत टाइम हो गे रिहिस हे, बेचारा हा भूखा रिहिस हे, तो फिर ओला रोटी खिलात रहे हों। ठीक, देखो मस्त रोटी खात भगरा हा। अरे, इसका चक्का डगा है, एक चक्का कहाँ है? ढूंढना पड़ेगा इसको। हाँ, इधर आओ, इधर आओ, इधर आके बताओ, एक चक्का कहाँ है भव्या? ये लो। अच्छा, ढूंढना पड़ेगा चक्का किधर है। चलो ढूंढते हैं बेटा। लगा दो, आप लगा दो। ये लो, ये लो, लगा दो। कितने लगेगा, लगा दो, लगा देना। हाँ। फिर संगवारी हो, जो जो काम बचे हे, वो काम ला फटाफट में पूरा कर लेत हों, जैसे कि झाड़ू पोछा हे और बहुत कुछ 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 हवे, जे काम बचे हे, ओला मस्त कंप्लीट कर लेत हों, मस्त साफ सफाई। संगवारी हो, एला मैं ऑनलाइन से मंगाए रहे हों, तो फिर देख सकते हो, बहुत ही अच्छा लुक दिही ऐसे करके लगिस, तो फिर मंगा हों। एक गुड वेव्स बहुत अच्छा पॉजिटिव एनर्जी देथे, वातावरण ला अच्छा रखही, ऐसे करके मंगा हों। एला ना देखबे और पढ़े के बाद बहुत ही अच्छा लगही ऐसे करके। तो फिर देखो कैसे लगत हवे, सिंपल सी लगा हों, ज़्यादा तड़क धड़क नहीं। और इधर जो काम बचे हे, ओला मैं कंप्लीट कर लेत हों, ऐसे करके पूरा फटाफट अपन काम निपटात हों। तो गर्मी के दिन में ना जल्दी से ही कर लेबे तो अच्छा लगथे सब काम ला। और घर ला जितना ही अच्छा व्यवस्थित रखबे ना, उतना अच्छा, बहुत ही अपन आप में बढ़िया वाला फीलिंग होथे। थोड़ा मेहनत तो लगथे, लेकिन ओकर बाद अच्छा लगथे कि हाँ, साफ सफाई हे बढ़िया। तो ना अपन आप में अच्छा भी फील होथे कि हाँ, बढ़िया साफ सफाई हे घर हा, और बच्चा भी हे तो खेलत वेलत रथे ना, तो गंदा तो हो ही जाथे, खेलथे कूदथे। और साथ में कुछ समय पहली हवा तूफान चलत रहिस हवे, हवा गरेल। गर्मी के दिन में भी शाम के वक्त हवा गरेल चालू रहिस हे कल, तो फिर आज देखो झाड़ू लगाथों तो ना, ये देख बहुत ज़्यादा धूल धड़ाका हवे। कल के धूल धड़ाका पूरा घर में आ गे रहिस, तो वही धूल ह बहुत ज़्यादा, नहीं तो उतना ज़्यादा धूल नहीं रहाय घर में। ठीक, गाड़ी वगैरह चलत रथे बाहर में, तो फिर धूल तो आवेच करथे। आजकल के दिन में ना बहुत ही जल्दी पहा जाथे संगवारी हो, 5 बजे ही, 5 बजे उठ के देखहू कभी तो पूरा पहा जाथे मतलब, और ठंडा ठंडा हवा चलथे, बहुत ही अच्छा फील होथे। तो जल्दी उठ के देखहू कभी, बहुत ही अच्छा लगथे, पॉजिटिव एनर्जी आथे अपन अंदर और सेहत भी बने रथे। जितना जल्दी उठबे ना, उतना जल्दी काम भी होथे और गर्मी से राहत बचाव के लिए जल्दी उठना ही बेटर है भैया। काम वगैरह करबे ना तो बहुत ही गरम जथे, तो फिर ओकर लिए जल्दी उठ जाओ और उसके बाद काम करो, फिर अपन समय भी बच जथे, बहुत सारा समय भी बच जथे। समय के बचत होथे तो वो बचे हुए समय ला ना कुछ और चीज़ में उपयोग कर सकथन, जैसे कि अपन खुद के लिए टाइम निकाल सकथन। मैं वीडियो एडिट वगैरह करथों ना, तो वो टाइम ला मैं उही म दे देथों, नहा खोर के आथों मस्त बढ़िया, ओकर बाद एडिट वगैरह करथों। तो एडिट करना बहुत जरूरी है और थोड़ा टाइम नहीं, बहुत टाइम लग जाथे संगवारी हो। देखो, ए दे भव्या के पापा आए हैं और ये भांचा भी आ गए हे। आज हरे कुश के बर्थडे, तो वही सेलिब्रेट करे बर आहे, साथ में भांची के सट्ठी हे, तो वही कार्यक्रम अटेंड करे बर जाही। नहीं। हाय गाइस, लाइक सब्सक्राइब चैनल को सब्सक्राइब करें। भाई, अरे भाई, आ। संगवारी हो, देखो, ये है ना, रोटी खावत हे, नहीं? अउ मैं हा रोटी बनावत हूँ। बेलात हे, एदे डहन बनही, एदे डहन बन चुके हे थोड़ा बहुत, ठीक है। अब एती अउ बन चुके हे, अउ एती बनना बाकी हे, ठीक। सुबह कन के मुनगा ल खावत हे, काली सुबह कन बनाए रहे हों, है मुनगा के सब्जी ना जी। नहीं के हाँ, बरी कहाँ डाला हे? आलू हरे। खात हों नाश्ता में, देख सकत हो ये चीज, पराठा बना हों, तेला निकाले हों, साथ में चाय हे, पानी हरे, और ये सब्जी हे। चाय संग बहुत अच्छा लगथे संगवारी हो रोटी ह। ठीक है, चाय। काय? ले दे चाय संग खा। ए ले खा, जल्दी खा जा। चिंधे तो जाथे सब करा। का बनाथस? हलवा। देख, कइसे दिखत हे। खाए के लायक दिखत हे। संगवारी हो, अभी हमन बनावत हन सेव के हलवा। ओकर लिए काय काय इंग्रेडिएंट लगही, काय काय सामान लगही, ओला मैं नीचे में रख चुके हूँ। अउ काय बोलथे? घचर, घचर, घचर। Helicopter, helicopter. नहीं तो ढेर जान दो। Helicopter, helicopter. जाओ, उतना टाइम खाना ना होही। बने के बाद पता चलही। बचाएंगे। इसको डाल देते हैं, थोड़ा सा रख देबो गार्निशिंग। ये ले, ले बेटा। ठीक। काय काय करथे तइसने हरे। एदे का हरे, जानथो ना, एदे। हलवा। हलवा बादाम हे। हलवा। क्या मैं, हाँ, चाची बनाते का टुक टुक खावा जाथों बादाम ला। तो ये है, और ये है चाची। अरे, इतना झुमका हो गया। थोड़ा सा और पानी डालना पड़ेगा। अच्छा, थोड़ा ठीक लगता है ना, गिल्ला हो जाएगी ज़्यादा। ये साड़ी डीजे जावा देख। अरे नहीं, डीजे नहीं।